संगी हो, हमर उद्देश्य काकरो दिल दुखाना नहीं है। अगर फिर भी काकरो दिल दुखाथे तो भैया एला आशिकी के भूत कहिथे। तो पहली जाओ और मियाँ खलीफा के वीडियो देख के उतार के। तो चलो हमन ह वीडियो ला आगे बढ़ाथन। संगी हो, मोर नाम हे नीलेश, सीना 36 इंच, बॉडी 32 इंच और हाइट के अंदाजा तुमन लगा ला। त आज मैं हा तुमन ला एक ऐसे talented, sorry sorry, multi talented singer से मिलाने वाला हूँ, जेकर आवाज़ सुन के पूरा टिकटॉक हिल गे हे। हाँ, सही सुने हो आप मन, पूरा टिकटॉक हिल गे। एकर सुरीली आवाज़ के अंदाजा तुमन इही बात से लगा सकथव कि अगर एकर से लता मंगेशकर जी भी मिलही, तो उहू ह घलो एला हाथ जोड़ के धन्यवाद कही कि बने करेस बहिनी, ते पहली नहीं आए हो, नहीं तो हमरे सिक्का चलना बंद हो जाती। तो ऐसे सुपर डुपर मल्टी टैलेंटेड singer, जेकर नाम ल ओकर माँ बाबू बहुत प्यार से दिया नाग रखे। वो चाबे वाला नाग नहीं, ऐसने वाला नाग जे ह नहीं चाबे। तो चला ओकर वीडियो ला देखथन। रुका रुका, वीडियो देखे से पहले हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, नहीं तो भैया तुमन ह वीडियो ला देख लेथा और चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक करे बर भुला जाथा। ओकर ले अच्छा पहली ला लाइक और सब्सक्राइब कर दो, नहीं तो मोर मूड माइंड खराब होई ना, तो फिर मैं 10 गोली खा के वीडियो बनाहूँ। फिर ओकर ले अच्छा पहली ला लाइक और सब्सक्राइब कर दो। हाँ, अब बने। तो चला वीडियो देखथन। वाह, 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 बाप रे, दद्दा रे टैलेंट। जादू है, नशा है, मदहोशियाँ। दिमाग, दिमाग, दिमाग। जादू है, वाह, वाह, नशा है, मदहोशियाँ। तो देखियो कतना टैलेंट है, बाप रे। आज पता चलिस बॉलीवुड के सिंगर मन तो केवल ट्राई करथे, असली टैलेंट तो एकर में भरे, एकदम कूट कूट के। और बात इहें तक नहीं रुके, आगे अउ हवय। माँ कसम, इतना गुरतुर आवाज है यार कि कोयल घलो शर्मा जाही। त एकर इही टैलेंट ला देखते हुए हमर एक्सपर्ट के टीम एक रिसर्च करिस हे कि एकर बोली इतना मिठास काबर हे। त एक बहुत ही चौंकाने वाला रिजल्ट सामने निकल के आइस हे, जेकर नाम हे मिर्गी। हाँ, मिर्गी। और ये कोई आम मिर्गी नो है, दूसर ला आथे तो पानी मांगथे, पर एला आथे त एक गाना गाथे। बिल्कुल ऐसे। तुझको ही दुल्हा बनाऊंगी। तुझको ही दुल्हा बनाऊंगी। मर जाऊंगी, मर जाऊंगी। धक धक करने लगा। सच में, सच में, संगी हो, गाना सुन के मोरो दिल अलकरहा धक धक करे ल धर लिस, अउ हाथ गोड़ घलो छटपटावत हे। त कोई मिर्गिन डांस शुरू होय, एकर ले पहली हमन एपिसोड ला इही में समाप्त करथन। और आगे कॉमेडी वीडियो के साथ साथ मैं ऐसे भी वीडियो बनावत रहूँ। अगर आप मन चाहत हो तो नीचे कमेंट करके बताओ और टिकटॉक ऐप ओपन करके @TheDiyaNag search मारो और मैडम ला फॉलो करो। मैडम बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे, मैं खुद मैडम के बहुत बड़े फैन हूँ। और जाए से पहले हमर चैनल ला सब्सक्राइब करो और अगर हमर वीडियो थोड़ा भी पसंद आइस होही तो हमर वीडियो ला लाइक करो। पता है ना, नाम नीलेश। अरे कोई चप्पल सुंघावे ला।